नाज़रीन हमारी सी रहा आयो खबरचार न्यूज़ ऐं वहाँ आयशा हैदर मलीर पाकिस्तान मुस्लिम लीग नून सूबाई अगवान कादिर बख्श कलमती मुमताज़ कलमती सां गॾु दरसाणो छनो इसाक जोखियो ॻोठ में 3 ॾींहं अॻु थियल तकरार में मारिजी वियल शहीद इम्तियाज़ बादशाह जोखियो शहीद जबार जोखियो जी ताज़ियती तॾे ते पहुची वारसनि सां अज़रख़्वाही कई ऐं पेश आयल वाक़े ते ॾुख जो इज़हार कयो। कादिर बख्श कलमती मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त तमामु घणो अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे जंहिं ते तमामु घणो ॾुख पहुतो आहे। इम्तियाज़ बादशाह जोखियो अनवर जोखियो जब्बार जोखियो जे वारसनि पारां दाख़िल करायल केस में नामज़द मुलज़िमनि खे कानून जी गिरफ़्त में आणे कानूनी कार्रवाई कई वञे। हुन चयो त मलीर जे अमन जी बहाली लाइ इंतिज़ामिया समेत असां सभिनी खे गॾिजी किरदारु अदा करणो पवंदो। असां मलीर में अमन जे लाइ खॼंदड़ हर क़दम जी हिमायत कंदासीं। ॿिए पासे नवाज़ लीग अगवान मेमण ॻोठ हैदरी फ़कीर पाड़े पहुची इब्ने हसन जे वारसनि सां ताज़ियत कई ऐं साणनि पेश आयल वाक़े ते ॾुख जो इज़हार कयो। नाज़रीन ॾिसंदा रहो खबरचार न्यूज़ ऐं पढ़ंदा रहो खबरचार अख़बार।